भाई दीपक, ना तो तेरे गेल तेरा बाबू आया, ना तेरा भाई आया। तो चाचा, लाख रुपया में के कुंटल 2 कुंटल बोझ हो है, मैं ले जाऊंगा एकला, उनकी के जरूरत है? अर इसी विश्वास आली बात करण लाग रहे, इतने रुपये दे राखे, यो विश्वास है अक हम उल्टे दे देंगे वो? बेटा कुलदीप पे विश्वास है अर भाई राजगुरु पे पूरा विश्वास है, मैं उन पे ले लूंगा पीसे। पकड़ भाई डारिया, देख राखी डारी बहुत घणी। पर काका, मन्ने इसमें एकदम सही हिसाब लिख राख्या है, कितनी तारीख ने कितने रुपये दिए हैं और कब कितने लिए हैं। बात सुन चाचा, जो पंचायत की धमकी दे था ना, हाँ। इब ना दिए, हम कोनी डरदे, ठीक सै। हमने तो लिख ना राखे, लिख राख्या है एक-एक रुपया इसने कितने ले चालिए, ठीक सै। 1 रुपया कोनी द्यां फालतू, जो तेरे सै वा देंगे। बेटा, बिंदी किसने लगाई है? चाचू ने। चाचू ने लगाई। अरे मेरा बेटा। इसका चाचा भी देख। एक बात बता बेटा, स्कूल में कैसी टीचर है तुम्हारी? अच्छी। अच्छी है? मिठाई देती तेरे को? नहीं। नहीं देती? मैं बोल दूंगा। चॉकलेट देती होगी। चॉकलेट देती है? फिर तो अच्छी है भाई। मैं बता दूंगा उसको, मेरी पोती का है ना, ऐसे ध्यान रखा करो, हैं? मेरी प्यारी लाडली बेटी है, पढ़ लिख के अफसर बनेगी, हैं? हाँ। अच्छा, यूं बता, खाना खा लिया? हाँ। अच्छा, दही खाई थी? नहीं। क्यों? हाँ, दही तो इसकै खासी हो रही है, मन्ने ना दी जाण के। अच्छा। अच्छा है। बाबू, हाँ। वे आप पैसे लेके आए थे काका रामवीर पे, बताए ना आपने कितने ल्याए, कितने कित कर दिए? बेटा, उस गेल आज का व्यवहार चल रहा है, 15 साल से व्यवहार करण लाग रहे उसके लिए। मन्ने बेरा है बाबू, फिर मैं भी तो थारे घर की सदस्य हूँ। और एक बात बताऊँ बाबू, पैसा का लेन देन हमेशा लिखना चाहिए। किसी बात करे, हमने तो लिए जब भी ना लिखे बेटा कदे। नुए याद रखां हम तो। कदे ना, नुए देख ले, हाँ भाई, कौन से महीना में दिए थे, फागण में दिए थे कि चैत में दिए थे। कोई ना बाबू, थम मेरे तै बता तो सको, कितने रुपये लाए थे उस पे? उस पर 1.5 लाख रुपये लाया था बेटा। अच्छा। हाँ। ठीक सै बाबू। हाँ, कुलदीप ने जरूरत पड़ गई थी ना, तो खेत में ट्रैक्टर की कह था, वहाँ भी देख ले एक बार, जो देने हैं तन्ने शुरू में, वो दे दे। ठीक। हाँ। या बहू किमे घणा हिसाब किताब नहीं राखे, इसने के जरूरत पीसां की, अर क्यां तै पूछे? तो के बात होगी, बालक सै, बूझ ली होगी, और बूझण का हक भी सै भाई इसका। मन्ने अच्छी बात कोनी लागी इसकी। अर बहू है, बहू की तरियां रहना चाहिए। मन्ने आज तै हिसाब नहीं लिया आप तै। कोई बात नहीं, पढ़ी लिखी जरूर सै, लेकिन उसने इतना ज्ञान कोनी अभी सासू ससुरे तै हिसाब लिया करें के। होना चाहिए ना फिर। मेरा आगे ना तो बालकां की हिम्मत बोल दिया। और कदे आज तक न्यू कोनी बूझी बाबू किस पर लेन देन करे सै, कित तै ल्याओ सै, कित दे के आओ सै। तो जब मैं तो कहूँ हूँ कि मैं घणी बोल गई भी हाँ। कोई बात नहीं, क्यों भड़क ले रही है, बावली बात करे तू तो। ये छोटी छोटी बात बड़ी बन जाया करे, थारे समझ में कोनी आवे। अरे उसके दिमाग में कोई बात आई होगी, जब भी तो कही सै। उससे का घणी आवे है, छोरे ने आज ताई नहीं पूछी है थारे तै, या दादी बन गई आते। मैं सुना दूंगी कदे। अच्छा, चिन्नू आगे इसी बात ना करे, बालक पे इन बातां का असर जाया करे बावली। ठीक अपना सै। तो है देसी सांग, ये बालक तो पढ़ लें कम से कम। ठीक है, वो नहीं करती। आजा बेटा, तेरे बाल नहीं, नहीं, वो कर, दूध प्या दे। अरे, के हो गया भाई? सुन मेरी बात। जाके खेत में। खेत में तो आया हूँ। और 1.5 लाख रुपये ट्रैक्टर खातर दिए थे, भरवा दिए वह? कौन से? जो तेरे तै दिए थे लेके। हाँ। भरवा दिए होंगे वह। तो बिना भरा पैंडा छोड़ दिया बाबू तू? किसी बात करे जा। भाई, वो पीसे ले आया था ना उस दिन। तो बढ़िया बूझे थी प्रिया। बोली, बाबू, उसके कितने पीसे ले आए थे आप? मैं, बेटा, हमने तो आज तक लिखा ना, तू पढ़ा करे कि न्यू, तू अपना रोटी क्यों को, अपना घर का काम कर न्यू तू। या ये बात तो समझाऊं तेरे बाबू ने, कोनी समझ में आवे। न्यू कह बालक सै, पूछ ली तो के बात होगी? उसका के काम, उन्हें देने हैं, हाँ। रुपये हमने देने हैं। मैं, बेटा, हम तो को लिख देने कदे, अगला ही जाने, व्यवहार है उसका अगला सही। रोटी राटी बन रही है माँ? बना ली होगी। बना ली होगी रोटी तो भाई। ले, ठीक सै, रोटी खा ले। हाँ बेटा। आए बहू। हैं? सारा याद है? मम्मी ने सुना है? नहीं सुना है। मम्मी काम में लाग रही बेचारी, कोई सुनाएगी भाई। चेक करूँगा बेटा, जाओ, कर लो, नहीं करा, रिवीजन कर लो, हैं? ठीक सै भाई, बूझ भी ली होगी बालक सै, के बात होगी? तो इतने तो पढ़े लिखे हम भी हाँ बाबू, जमा अनपढ़ थोड़ी सां, लिखदे तो कोनी, बेरा सब क्यां का है। अरे के लिखना भाई, 15 साल हो गए उस आदमी के व्यवहार में। दीपक कड़ै है? दीपक कड़ै जा रहा था, कि नीचे जा रहा होगा खेत में। धूप लग रही है। खेत में आ जा तू, हाँ, डबरे काटता। बेटा, सारी उम्र तो मन्ने खेत में खो दी। ये तू लाग रहे सै। वो मेरा जिक्र हो रहा है के? हाँ। सुन गई मन्ने। तेरा जिक्र कोनी हो सका। क्या था भाई, के होया, मन्ने के कर दिया? ये तुम भी आज यार कुआं यार। सीख ले किमे काम धंधा, नौकरी नाकरी ना मिली, पाछे कड़ै हांडैगा फिर धक्के खांदा। भाई, न्यू है, जमीन तो जब देगी, जब जमीन में लागे रहोगे ना, जमीन न्यू कोनी देवे। थोड़ी है। धरती माता ने माटी गैल माटी होना पड़ता है, मित्र। धरती माता की सेवा करांगे ना। कोटी के जींस न्यू ही कोनी आंदे। एवड़े दाव सै भाई। हाँ। धरती माता में काम करांगे ना, जब भी वा किमे देगी, राजी हो की। इसने न्यू लागे जणू आग ला रे ऊपर तै। मैं था ना थारा मान, तेरा दादा न्यू कहंदा हो, 4 बज गए, उठ ले, ये बळद खोल ले, ले जा इनने। तन्ने तो बाबू। ये बात है बाबू, दादा जितना काम तो तन्ने कोनी करया। भाई, एक बात बता, सुन मेरी बात। बाबू जितना करना नहीं मेरा भाई। उसने 21 करया, रह गई बात। न्यू कहंदा, ये देख, चणे, उस टाइम चणे होया करते, तो चणे खत्म हो लिए अपने। बोले, इनमें जितने जाड़े उग रहे सै ना, एक एक हाथ तै पाड़ दे सारे किल्ले के। ये सारे पाड़ आते बाबू, जाड़े तो जाड़े तो कौन सा पता, इस तरह जाड़ पाड़ दियो किसी की। थारा दादा इतना था, बात नहीं सुण्या करता, मैं तो सुणन लाग रहा, साटा मार दिया था बड़ जने सी। हाँ, तो बढ़िया था। और बोलण की म्हारी हिम्मत नहीं होया करती, दोनों तीनों भाइयां की। मेरा दादा जींस पहरा करता। जींस तो बाबू बिना पहरता। तो हम पहरण लाग, टाइम बदल गया। धोती कुर्ता थे, हम कुर्ता पजामा पा के, ताम बेरा ना लहंगे पहरोगे, के पहरोगे, बेरा ना के भगवान जाणे भाई। जींस तो धोती कुर्ता ही बढ़िया थे मित्र, देख, न्यू का के हुआ। धोती कुर्ता था भाई बढ़िया, उस टाइम में। सूती बढ़िया। ये भाई वो बाणा गया छूट, और हरियाणा पीछे जा लिया न्यू। रोटी खा ले बाबू। मन्ने तो कोनी कही, तू आड़े बैठा रहे। दिल्ली बात तो पेट भर दे माँ तू। छाती भर दे बाबू। एक काम कर, इन्हें खेत में ले जा रोटी। फोन रह गया भाई। सुन गया? फोन ना खा लिए, 24 घंटे कानां पै लाई राखो सो। अच्छा। और सुन मेरी बात, रोटी ले जा रे भाई, ठीक है। तो गांडी जा गलियां टट बढ़ांदा। आड़ुआ का आड़ू रहेगा कि जमा? रोटी खाण की कहना आया था मैं। तब अब रोटी कोनी खावा, मन्ने दिख गया ढंग तै ना। ठीक सै, बस। कह दे, तेरी माँ ने रोटी घाल ले आओगी। लेके आओ। थोड़ी बार बैठो। के कर हट तू? किमे ना, के हो गया? तो बाबू तो के कहे थे हिसाब किताब की? अगर मेरे तो बताया करूँ मैं, रुपया दे ली कि किस पर के ले आया, कितना के करया। ना, इसी तो कोई बात ना हुई। क्या थी माँ? हाँ, तो मेरी तो सुन ल्यो। काका रामबीर पर रुपये लेके आए थे, बस उनकी बूझी थी कितने रुपये ले आए हो। फिर तन्ने क्या करना? तन्ने ब्याज देना, तन्ने रुपये देने, तू क्यों इतनी टेंशन ले रही? तो न्यू बूझ तो सको ही हूँ कि कितने रुपये ले आए हो, कितने नहीं। क्या तेरे समझ में तो आता भाई, यो रीजन है, न्यू पूछ सके। बस न्यू है, मैं घर में हूँ तो मन्ने भी तो बेरा होना चाहिए कितना के हो रहा है, के नहीं। तू करना है तो उड़ा खेत में को चाल ना, उड़ा डोले फोड़ा पूरे दिन उड़ा काम कमा, लामणी करा, वो भी बेरा होना चाहिए तन्ने किस तरह लामणी हो है। फिर के हो गया तो? वो तो घर का काम करूँ बराबर का। मैं कौन सी ठा ली बैठूं? अच्छा, एक तो गाम में करे, भीतर भीतर करे, कोई फर्क कोनी। एक बात बताओ, बाबू ने तो मेरे तै बूझते ही बता दी थी कितने रुपये ले आया हूँ। थारा इतना जोर क्यों आ रहा है? किमे कही है के माँ बाबू ने? कही है, जब बेहतर तो बूझूँ हूँ मैं, और आगे तो बूझण जूत ना है, किस तै के दिया लिया, ठीक सै? इतना तो बेरा हमने भी के करना है। ठीक है जी, गलती होगी मेरी। मन्ने तो बस न्यूए बूझी थी कि सबके ध्यान में रहनी चाहिए, एक आधा आदमी आके तो भूल पड़ भी जा। गलती होगी ना, तो दोबारा ना करिए, ठीक सै? रोटी राटी बना रखी किमे? हाँ। फिर घाल दे आके। आ जाओ। चल। चाचा। हाँ कुलदीप भाई, आ जा भाई, बैठ। के बात है? आज दिन में किस तरह सोवा है? दिन में सो जा, नींद आ जा कदे बुढ़ापा में भाई कुलदीप। और ठीक ठाक है? बढ़िया। आज किस तरह आना हो गया भाई कुलदीप? किस तरह के चाचा, एक तो ट्रैक्टर की किस्त कास्त पेंडिंग हो रही किमे। अच्छा। और एक छोरी की फीस भरनी है एक साल की इकट्ठी। अच्छा। अर किमे को गाड़ी गुड्डी लेने का विचार था कोई पुरानी, तो किमे 5-1 लाख रुपया जुगाड़ हो जाता एक बार, फसल पर दे दें फिर। कर देंगे भाई कुलदीप, तेरे तै के दूर सां हम। ना, न्यू तो अपना चलता रहे व्यवहार, वो तो कोई दिक्कत है कोनी, मन्ने बेरा फिर मान ले भाई, बूझ रहे मेरे हाथ तले है नहीं चाचा भाई। ना, ले देंगे, कोई बात कोनी। कद चाहिए? सांझ ने दे दो, तड़के दे दो। सवेरे दे देंगे, बैंक खुलती है। सवेरे दे दो। हाँ। कोई दिक्कत कोनी। अरे भाई, ज़्यादा जल्दी हो, फोन पे करवा दूँ? ना, ना, फोन पे नहीं, कैश करवा दियो। कैश? क्यों दो तीन जगह करनी है एडजस्टमेंट। अच्छा। अलग अलग कर देंगे। घंटी मार दियो, फिर आप मैं ले जाऊंगा। ठीक है, घंटी मार दूंगा। ठीक है चाचा। ठीक है भाई। कर ले आराम, नींद और खराब कर दी तेरी। ना, कोई बात नहीं। करने पड़ेंगे थोड़ा सा तरकीब से। काम तो अच्छा हो रहा है। ये सुक्का ने पिए जाओगे के, हैं? थोड़ी बहुत चिंता भी रखनी चाहिए। ये भी किस बात की चिंता है? ट्रैक्टर की किस्त हो रही है, दो किस्त होगी इकट्ठी। वो तो मन्ने भी दिखे हैं। रहन दो, अरे छोरी की एक साल की फीस होगी, किस तरह करोगे? कोई बात नहीं, फिर के बात होगी, तो मैं कह राखी कंवरपाल ताई और कुलदीप गया उसके धोरे, आज शायद वो आ ए लेगा पीसे देण ने। अपना व्यवहार सुच्चा है, कदे कोनी नाटा आधी रात ने भी। ईब तो आप दे दोगे लेके ने, और मेरा कहने का मतलब यो है, इतना महंगा स्कूल में इसका एडमिशन करवा राख्या, तो छोटा स्कूल में एडमिशन करवा दो, इतनी फीस दी जा है के 1.5-1.5 लाख हो जा है। किसी बात करण लाग रही है? ये कुलदीप होर ने बढ़िया स्कूल में पढ़ांदे ना आप ही, तो आज अफसर बने पावें, खेतां में पैर तुड़ाते कोनी पावें। और मेरी बेटी पढ़ लिख के अफसर बन जाएगी, दो घर संवर जाएंगे। किसी बात करण लाग रही है बार बार में? जिनने अफसर बनना हो ना, वो छोटे स्कूल में ही पढ़ के ना अफसर बन जा है। बावली हो रही है तू, लोग मूर्ख सैं के, इतने बड़े बड़े स्कूलां में बालकां ने पढ़ाण लाग रहे। मन्ने तो इसे देखे है, इतना बड़ा स्कूल में पढ़ के भी घर ने बैठे रहे हैं बालक। अपना फर्ज है पढ़ाण का, आगे किस्मत हो है। हाँ, तो इतना महंगा स्कूल में पढ़ावे। अरे जी, राम राम। राम राम भाई, आ जा। आ जा। उरे ने आ जा बेटा, तेरी मम्मी ने बोल, दो कप चाय बनावेगी। आ जा उरे ने आ। अरे आ जा, आ जा, कोई बात नहीं, मेरा छोटा भाई, कोई बात नहीं। और सुना? मम्मी, दादा ने यूं कही है, तीन कप चाय बना दो। ठीक सै बेटा, बनाऊं। रोटी खा ली तन्ने? हाँ। कौन आ रहा है? पता नहीं। चल। भाई राजवीर, ले। हाँ भाई। 5 लाख रुपये। बहुत बढ़िया भाई। मेरी तरफ तै पूरे हैं, गिनती कर लिए। अरे किसी बात करे कंवरपाल, आज का व्यवहार सै के अपना? हाँ। बूढ़े हो गए आप ही। हाँ, व्यवहार तो पुराने। और? बाबू, लो। चलिए, चाय पी ले भाई, चाय की। आए बहू, कुलदीप कित जा रहा है? माँ, वे बाहर जा रहे हैं कोई काम, बता के तो मन्ने भी ना गए, बस नू कह रहे थे थोड़ी बार में आ जाऊंगा, माँ बाबू तै बता दिए। ले 5 लाख रुपये, ठा के धर दिए एक बार। ठीक सै। कुलदीप आवा जब अपना आप कर लिया हिसाब। ठीक है। ये छोरा ने भी सौ काम ही रहे है। अच्छा भाई राजवीर, मैं चालूं, राम राम। राम राम भाई, धन्यवाद भाई कंवरपाल तेरा बहुत बहुत। बाबू। हाँ बेटा। 5 लाख रुपए क्यों मंगवाए हैं? सिर्फ गुड़िया की फीस और ट्रैक्टर की किस्त तो देनी है, इतने रुपये? आए बेटा, किसे सवाल जवाब करण लाग रही तू? आज ताईं तेरी सासू की हिम्मत कोनी हुई बूझण की। बाबू, इसमें हिम्मत आली कौन सी बात है? मैं के अपने हाथ में ले रही हूँ? पर नू बेरा तो होना चाहिए ना, कितने रुपये आ रहे हैं और कितने नहीं। अपने काम तै काम राख्या कर, हजार बार समझा राखी है, समझ में कोनी आवे। के हो रहा है? भाई, तेरी माँ बूझ ले दीपक, के हो रहा है? के हो गया माँ? आज है, जब भी पीसे की बात आवे है, हिसाब किताब लेण बैठ जाए या बहू। तो तेरा के काम है भाभी? तू अपना काम तै काम राख्या करे। देवर, मन्ने इसा किमे कोनी पूछा, ना मन्ने कोई हिसाब किताब लिया, बस नू बूझा है कि कितने रुपये दे के गया है। तन्ने जरूरी है पूछना? तन्ने जो सामान चाहिए वो मिले है, ना मिलता हो तो वो बता। एक दिन पहले भी बूझे थी भाई, मैं ला कोई बात ना, बालक सै। बेटा। हिसाब किताब राखना तो बैंक में क्यों ना लागी भाभी किते? देवर, थम तो खामखा सुनाण लाग रहे हो, इसा तो मन्ने किमे करे है कोनी। तो बेटा, म्हारा विश्वास आला आदमी है, म्हारे गेली धोखा कोनी करे। हम इसे बावले लाग रही, शेर नाज खाऊं मैं। म्हारी सिरदर्दी है, तू क्यां तै ले है इतना टेंशन है? दे के कौन गया पीसे? अरे वो चाचा आया था कंवरपाल, उसने ही कह राखी थी 5 लाख रुपये ही भाई। इब दो ट्रैक्टर की किस्त भरनी है, छोरी की फीस भरनी है, भाई किमे खाद बीज भी आओगा। चाचा कंवरपाल दे गया के? फिर तो किमे बात ए कोनी। भाभी ने आपकी चौधर चलानी है। देवर, इसी तो मन्ने कोई बात ना करी, और तू तो पढ़्या लिख्या है, तन्ने तो ये चीज समझनी चाहिए। माँ बाबू तो चल फिर भी इतना कोनी ज्ञान। हाँ, ये भी अनपढ़ और कहण लाग जा। ज्ञान? हमने कदे लिख्या कोनी, म्हारे सब किमे याद रहे है, ठीक? पागल कोन्या हम। माँ, मैं नू कोनी कहती थम पागल हो, पर थम मेरी बात ने समझ क्यों ना रहे? बेटा। पूछूं, बता दिया करो आराम ती बस। चौधर बना दो ना कर। बात तो वा ए आगी ने, तू हिसाब किताब लेवे है, कितना खर्च होया है, कितना बचा है, इसने दे दो सब किमे। प्रिया, बेरा ना कित दिमाग जा रहा है, भगवान जाने, क्यां खातर बार बार बूझे है। मेरा भाई ने कोनी बूझी कदे, कित लगा। किसे ने कोनी पूछी। भाई, कोई बात नहीं, बालक के मन में तो बूझ ली, इतनी बड़ी में ना बढ़ाओ इसने, अपना काम कर ले, रोटी घाल दे दीपक के जाके। पीसे दे के जा रहा है मेरा चाचा, उसने किमे दे दे, वरना भी लतरे लतरे फोन फान ले आऊं किमे। ना, बस नहीं है। जिसके देने हैं, उसके देने हैं पहला, कपड़े लत्ते बाद में लेके आइए। भाई, पहले बाजार का है किमे छोरी की फीस सै वो सुलटा के फिर दे देंगे, बच गए तो, ना बचे तो तेरे पे कपड़े की कमी सै के? कमी तो कोनी बाबू, तन्ने पहले भी नू कही थी, बच गए तो दे दूंगा, मैं इतनी फोन नहीं लिया हूँ। देऊं, कितने फोन है? दोनों कर, मेरा वो है ना छोटा फोन, वो राख लिया यार, मन्ने फोन की जरूरत। मैं बताऊं। आए बहू, कद समझ में आओगी तेरे, नू बता। क्या हो गया माँ? कोनी बाज आवै के अपनी हरकतां तै? माँ, इतने छोह में क्यां तै आ रहे हो, के कर दिया इसा? क्यां तै बोले थी इतनी? तेरे सुसरा ने कितनी सुनाई मेरे तै, तन्ने बेरा भी है? तो माँ, मन्ने के गलत कह दी, नू तो बताओ। बूझी तो थी बस। क्यां तै बूझ्या करे? कौन सै तू? अपनी हद में रह लिया कर। मैं इस घर की बहू कोनी? फिर बहू है तो इतनी बोलेगी? यो ही सिखाया के तेरी माँ ने? माँ, एक बात बताओ मेरे ती, बाबू जो लेन देन करे है, घर में जो पैसे टके हैं, उनका थमने बेरा रहे ना? हाँ। तो फिर मन्ने भी तो बेरा होना चाहिए। तो इब्बे मैं बैठी हूँ, तन्ने के मतलब? किम्मे हो चाहे ना हो। तो माँ, मैं नू थोड़ी कहूँ हूँ कि रपिये ना ल्याओ या रपिये क्यों कर्जा कर रहे हो? ए तो तेरे तै मांगां के, नू बता, तेरे तै मांगां हम? 2 रुपये भी कोनी मांगते, तन्ने क्यां की चिंता है फिर? माँ, चाहे ना मांगो, फिर भी खुद के घर की चिंता तो सबने रहे है। क्यां तै चिंता करे तू? हम थारे ऊपर बैठे हाँ, या चीज म्हारे ऊपर छोड़ दे, तू ना लेवे। माँ, थम खामखा बातां ने बढ़ाण लाग रहे हो। और ठीक सै, मैं तो किम्मे कोनी कहूँ, बस गलती हो गई, आज आखिरी गलती थी, नू मान लो, थारे बेटे ती ना कही और वे खामखा छोह में आओगे मेरे ऊपर। ठीक सै, फायदा में रहोगी, मुंह ने बंद रख्या कर, जो काम है वो कर लिया कर। ठीक सै माँ। एक छोरी है, उस पर ध्यान दिया कोन जाता, इतना बढ़िया स्कूल में पढ़े है, ध्यान क्यों ना दे उस पे? माँ, के ध्यान ना देती, टेम तै नुहाऊं धुआऊं, पढ़ाऊं लिखाऊं भी हूँ, सब किमे करण लाग रही, और के ध्यान दूं? इतना बड्डा स्कूल में पढ़े है, मेरे लिए बालक ना पढ़े। तो माँ, वा तो उसके बाप की मर्जी है। फिर? अगला जित पढ़ाओगा। तो फिर तू क्यां तै बोल्या करे? अगले ने चिंता है, हमने चिंता है, तू ना ले। ठीक सै माँ। हाँ, सब किमे तन्ने तैयार मिले है, आगे तो बोलना चाहिए। ठीक सै माँ। नू देखे ना के बड्डे बैठे हैं, जब चला देगी जबान ने। साइड दे आ जा, कपड़े लेके नहीं है। बता, बूझी तो थी, के गलत कर दिया? इतना भी हक कोन के मेरा? मैं नू लागू हूँ अक पड़ोसी हूँ, इस घर की बहू कोनी। ओ, शादी के घणे कार्ड आ रहे हैं, किसी की शादी में जाना है, किसी के ब्याह में जाना है, 14 का, 18 का, 19 का। राम राम चाचा। राम राम भाई। ठीक सै चाचा? हाँ ठीक। बता भी दीपक, किस तरह आणा होया? बस चाचा, मैं तो एक छोटा काम आया हूँ तेरे धोरै। बता भी, के छोटा काम आ गया तेरे पे? इब गेले ही 5 लाख रुपये दे के आए थे। दे के आया था? उनमें तो मेरे किम्मे कोनी हाथ लाग गया, और मन्ने एक फोन लेना था, लाख एक रुपया की साथ दो। भाई, तू फोना के चक्कर में पड़ रहा, अपने पढ़ाई लिखाई कर, अपने रोजगार लाग। ये पढ़ाई भी तो ऑनलाइन होण लागी, यो भी तो रास्ता है। ज्यादा मैं तो मखा इब चाचा के साथ जगह है, एक लाख एक रुपया की बात सै, कर दो। भाई दीपक, ना तो तेरे गेल तेरा बाबू आया, ना तेरा भाई आया। तो चाचा, लाख रुपया में के कुंटल 2 कुंटल बोझ हो है, मैं ले जाऊंगा एकला, उनकी क्या जरूरत है? बेटा दीपक, तेरा लाख रुपये के विश्वास पे दे दूं? तेरी तो उम्र पढ़न लिखण की है। तो चाचा, इसी बात करण ला रहा विश्वास आली, मेरे भाई यार तै भी तो दे है। भाई, तेरे बाबू पर, तेरे भाई पे मेरा कई दिन तै विश्वास हो रहा है, ले है अर दे जा है। वो तो इस ढाल करा चाचा, जो मन्ने जानदा ए कोनी, उसे परिवार का हिस्सा होगा, भतीजा ही होगा तेरा। भाई, लेण देण तो कोनी तेरे गेला मेरा। इसा करा, खा जाऊंगा मैं लाख रुपया ने, अक उल्टा ए कोनी बावड़ू चाचा। भाई, कोई भरोसा कोनी बालका का, तेरे बापू तै कुहा दे, अर तेरे भाई तै कुहा दे। अच्छा, वो ये कह देंगे जिद दे देगा? हाँ, दे दूंगा। और इसी विश्वास वाली बात करण लाग रहे, इतने रुपये दे रखे, यो विश्वास है अक हम उल्टे दे देंगे वो? बेटा कुलदीप पे विश्वास है, और भाई राजगुरु पे पूरा विश्वास है, मैं उन पे ले लूंगा पैसे। तो चाचा, उसे खून का हूँ मैं भी, तो ले लिए म्हारे पे पीसे एक भी तैं। भाई, जिद्दा माड़ी मेरे गेल्या करे ना, और तू भाई चाल, अपना जा। तो आ जाइए ना तो चाचा लेण पीसे म्हारे पे। आ जाऊंगा। ओहो, कदे सच्ची पैसे ना दे यार, पैसे डूब जा। अरे यो नया खून सै, अर कदे माँ बाप ने भड़का दे, भाई ने भड़का दे, वो तो चाला पाट गया भाई, मेरे तो 5 लाख रुपये भी। भाई राजवीर। और पाल। हाँ भाई। के बात भाई, किस ढाल चक्कर मारा? मखा ले भाई धोरै मिल आवां, हाँ। आजा, बैठ। अरे भाई। चाय बनवा दूं? ना, चाय कोन पीवां। वो पैसा का हिसाब किताब कर लिया भाई साहब, कई दिन हो गए। कई दिन तो कित होए, 2-3 महीने होए हैं भाई, 6 महीने का नाम लिया था मन्ने, इतनी के तावड़ लागी? ना भाई, मेरे को तो डर लग रहा है कुछ। अरे एक और बात बता दूं। डर किस बात का लगा भाई? डर इस बात का, वो तेरा छोटा लड़का कोनी के, दीपक है। हाँ। वो काल मेरे धोरै गया। तेरे धोरै गया था? हाँ, नू लाख रुपये दे दे चाचा। बोला, भाई लाख रुपये तन्ने क्यां के दे दूं मैं, तू एकला आया उरे। उसने के जरूरत पड़गी भाई, इसी लाख रुपये मांगे था? वो तो आपने पूछनी चाहिए थी, उसने पूछी कोनी के। मन्ने के बेरा, वो क्यां बतावै था मेरे तै? हाँ, फिर आँख काढे मेरे कानी। कौन? सुन ले दीपक। तेरे सपूत की बात। भाई, एक बार तो मैं उसका मारना हुआ था। मैं कहा, "जाण दे, बालक सै, एक बार भाई तै बात करां चाल के।" के बात, तेरे ताईं पूछ लिया के वो? और भाई, के मैं झूठ बोलूं के? आज तक कदे मन्नै झूठ बोली आता है? के बात होई बाबू, किस तरह गर्म हो रहा है? के बात होगी भाई, यो तेरा चाचा आ रहा है। न्यू कह भाई, हिसाब किताब करो मेरा। हिसाब किताब तो कह राखी चाचा, तो फसलवाड़ी पर कर देंगे, लिकड़े तो कही थी मैंने तो, मैं 6 महीने रुक के कराएंगे भाई। तो क्या दिक्कत है? वो दीपक गया हो कल, आ लिया गयो। अरे भुंडी शकल है। क्या हो गया? क्या तर गया था फिर? रपये लेण गया था और क्या तर गया था? क्यों भाई, तू तो चौधरी हो गया? मैं बाबू मांगू था, एक फोन लेणा था मन्नै, मखा चाचा ही साथ देगा। अरे तो मन्नै बताओ। तो लाख लाख रुपया ही फोन आवैंगे के तेरे? सीधा पहुंच जाएगा तू। फिर मिल गए रुपये, नू रुपये मिलेंगे, रुक्खा लागे है। बेरा व्यवहार क्यों है? अरे तेरे चाचे ने उल्टा क्यों बोला तू? 20 साल की यारी है हमारी। क्या बोला तू? पीसे लेके देख लिए। तन्ने देने के पीसे? शर्म बाज रही है। मेरा चाचा इसी बात कर रहा था, बोला विश्वास कोनी थारे पै, हम चोर सां के? फिर तू गया क्यों? हाँ भाई, न्यू बता, चल ठीक सै, बालक सै, इसकी तरफ से मैं गलती मानूं भाई। के हिसाब किताब हो, बता दे भाई, बालक भी बैठे हैं, सारे आ रहे हैं तो। भाई, कुल हिसाब किताब मिला के मैं सारा मोबाइल के अंदर फोटो खींच के ले रहा हूँ। 11 लाख रुपए का हिसाब किताब बना भाई। 11 लाख? हाँ, देख ले भाई। नहीं, 11 लाख तो, 1.5 लाख तो एक थे, 5 लाख एक थे, हाँ। और 50,000 मेरे ख्याल में एक हो। और बस मेरे तो ये ध्यान में है भाई। मेरे तो ये ध्यान है मेरे ख्याल में। ब्याज ब्यूज लेके और ला ले 50,000 रुपये ऊपर भाई। ना, 50,000 ब्याज किस तरह? 11 लाख रुपये देख लो भाई, यो मोबाइल की झूठ बोला है। और मोबाइल तो चाचा कमाल करा, फोटो खींच के लाया तू। दिखाइयो एक बार किस तरह लिख रखे हैं। के बात है, तन्ने किमे ज्यादा दिखा के चार आँख ले रही है, मन्ने दिखा दो। ये बढ़िया रुक्या कोन जागे तेरे पा, कम से कम नू देख ले, बाहर का आदमी बैठा है। ये तो किमे गड़बड़ में लग गई हिसाब किताब चाचा। भाई, तू भूल रहा है, या तो तन्ने है ना पिछले राख दिए, मैं तन्ने दे दिए थे वह, तू उतारने भूल गया हुआ। वो दिखाओ तू, मेरे पै तो 1.5 लाख एक ध्यान में सै, जो हमने ट्रैक्टर लिया उस टाइम ले आए थे, और 5 लाख रुपये उस दिन तू घर में दे गया था, और भाई 50,000 रुपये एक दिन और कुलदीप ने मंगाए थे। यो हिसाब सै भाई, और ब्याज ला ले उनका। भाई, टाइम से सारी किस्त पुगाई थी हमने तो, उके कोनी हम तो एक बार भी। भाई, तुम तो इब की आँख सी दिखाण लाग गए भाई, पैसे दे दिया। साले भर दे, जा दे, हाले कौन सी बात है, ना भाई। व्यवहार हो है। ना, ना। देनदार हो, देवांगे। भाई, कोरपाल, तेरे ध्यान तो उतर रही है भाई। 5-10 हजार ऊपर नीचे हो जाया करे, इतने थोड़ी होया करे। भाई, 7 लाख ला ले, 4-4 लाख फालतू थोड़ी होया करे भाई, इसे के नाज कोनी खांदे हम। भाई, न्यू बताओ, थारा प्लान के है? लाठी उधर रखी धरो, देखो। क्यों भाई? ये तो बांदर बुंदर आ जाए छत पे भाई, और जमींदार के घर ना लाठी पाऊंगी, और के पाओगा भाई? भाभी, मैं बेईमान लगता हूँ? थारा कोई धोरे पढ़ाई लिखाई का कुछ सबूत है, वो दिखा दो मन्ने। भाई कोरपाल, किसी बात करने लग रहे हैं, हमने आज तक कोई धेला लिखा ना, और कोई रुपये लिखे ना भाई, विश्वास पे था सारा काम। भाई, मन्ने तो लिख राखे हैं, थारा धोरे कोई लिखाई पढ़ाई हो बता दो, ना तो मन्ने पंचायत दिवाओगा ना मैं कोर्ट केस करूंगा। देवर, आज तो ही लिख्या है के हिसाब किताब, जो जुबान ते कह दिया वो होया है। तो मेरी के जुबान गलत है? मन्ने तो लिख रखा है, वो दे दो फिर, वो थोड़ी हो है। इसमें लिख रखे हैं सारे रुपये, कितनी तारीख ने कितने लिए थे और कितने दिए थे। लिख रखे हैं? हाँ बाबू, मैं माँ ती बूझ्या करती, आप तै भी तो बूझ्या करती। बेशक तो थम छो में आया करते, पर बताया तो करते ही, मैं लिख दिया करती। भाई, देख बोड़िया, कितनी तारीख ने पीसे लिख रखे हैं। ले चाचा, मिला ले तेरे ला मैं। अरे बता दे हमने। ले भाई, लिख रखे। ये हो जाता है दूध का दूध, पानी का पानी। पकड़ भाई डारिया, देख राखी डारी बहुत घणी। पर काका, मन्ने इसमें एकदम सही हिसाब लिख रखा है, कितनी तारीख ने कितने रुपये दिए हैं और कब कितने लिए हैं। बात सुन चाचा, हाँ। जो पंचायत की धमकी दे था ना, हाँ। इब ना दिए, हम कोन डरदे, ठीक सै, हमने तो लिख ना राखे, लिख राखे एक एक रुपया इसने, कितने ले चालिए, ठीक सै, 1 रुपया कोन दे फालतू, जो तेरे सै वा देंगे। तो बेटा बात सुन ले, मैं भी इतना बेईमान कोनी। ये बेटा दीपक मेरा डांट मार के आया था और घुर्रे दिखा के आया था, और मेरे तो बेईमाना चला गया, ले मैं खांच दे काम ना काट दे रोकना, और बढ़ा दे पैसे, ये भी क्या जानेंगे? अरे भाई, तो चाचा इसका बैर तुम्हारे पै काढ़ा है के? तो शायद थारा खून भाई हो। कोई तेरी के साथ तो फिर कोई सही हो, कोई गलत भी हो है। भाई, कल न तेरा बालक गलती कर दे तो मैं माफ कोनी करूँ उसने। भाई राजवीर, यो तो बोड़िया ने लिख रखा था, नहीं, इसने मेरे गेल्यां जो काम करा था ना, थारा ऐसा गंडा बांधूंगा, कोर्ट कचेरी ताईं छोड़ूंगा नहीं थमने खींच के। बेटा, सही कह रहे हैं बूढ़े आदमी, एक लखोड़ा अर सौ जखोड़े बराबर हो हैं। आज तू ना लिखे ने, तो बेटा घणा नुकसान हो जाए। बाबू, थम बात बात पे कह्या करते ना, अक तू घर की चौधर हाथ में लेणा चाहवै है, इसी कोई बात ना थी। मैं बस नू ए कहणा चाहूँ थी कि जो भी लेन देन हो, चाहे कितना ही यारा प्यारा हो, लिखणा चाहिए। ठीक बात सै बेटा, इसमें कोई दुराचारी कोनी थी। तेरी माँ गेली पड़ी रह दी, मैं तो ना कहा कर बुढ़िया ने कि मैं ना कहा कर, मैं तो घणी समझाई। मन्ने माफ कर दे, मैं भी तन्ने बात बात पर सुणा दिया करती। और वो तो चोखा तन्ने हिसाब किताब लिख राख्या था, ना तो बेरा नहीं कितने लाख का हमने नुकसान होता। ना माँ, माफी वाली के बात है इसमें? न्यू तू शर्मिंदा ना करे मन्ने, कोई बात ना। भाई राजवीर, तेरे घर में कुलदीप की बहू बढ़िया है, इसने लिख राख्या था, अर नहीं लिख राख्या था ना तो सही गंडा बांधता। अर एक बात और सुन ले भाई, इस दीपक ने समझा लिए, सारे काम तो इसने कराए हैं। अर जो मेरे तै कड़वा नहीं बोल के आंदा, तो मेरे क्यां में बेईमान आंदा, अर मैं क्यां ने उरे वो करता। कोई ना चाचा, ये बात का ध्यान रखा है, चलो। बालक बुद्धि थोड़ी। कोई बात नहीं। ठीक है भाई, ठीक है भाई, कर लियो हिसाब किताब ठीक से, कोई बात नहीं। राम राम, राम राम। जल्दी जल्दी कराएंगे। ठीक। जिसका मार होगा तो फिर तूने भाई मार बराबर का है। थोड़ी तो शर्म कर ले, मेरी उम्र का से वो। बाबू, डायरी। ले बेटा, अब तेरी मेहरबानी बेटा। बाबू। वाकई में।